ॻोठालीअ सन ज़िंदपुर खां हिकु ख़ूबसूरत एडिटर भाउ ग़ुलाम इब्राहिम ज़िंदपुर जी चूंड आहे राजा खट्टी जो ही ख़ूबसूरत गज़ल। रिथे दिल भरी धक धड़नि खे हणे थी, रिथे दिल भरी धक धड़नि खे हणे थी, गुजर वछ थूना थड़नि खे हणे थी। रिथे दिल भरी धक धड़नि खे हणे थी, गुजर वछ थूना थड़नि खे हणे थी। निगाहुनि जूं मेखूं बदन जी कुहाड़ी, निगाहुनि जूं मेखूं बदन जी कुहाड़ी, असां ॾे निहारे वणनि खे हणे थी। रिथे दिल भरी धक धड़नि खे हणे थी। जवानी जगेरा हवा में उॾाए, जवानी जगेरा हवा में उॾाए, पोइ छाती जा छेरा घणनि खे हणे थी। रिथे दिल भरी धक धड़नि खे हणे थी। सफ़र इश्क जे ते सॼे आशिकनि खे, सफ़र इश्क जे ते सॼे आशिकनि खे, सलाहूं त सभिनी ॼणनि खे हणे थी। रिथे दिल भरी धक धड़नि खे हणे थी, गुजर वछ थूना थड़नि खे हणे थी। पकल पोख पंहिंजी ॾिसी मुस्किराए, पकल पोख पंहिंजी ॾिसी मुस्किराए, नरम प्यार जा हथ चणनि खे हणे थी। रिथे दिल भरी धक धड़नि खे हणे थी, गुजर वछ थूना थड़नि खे हणे थी। इहा यार राजा त पंहिंजे चमन जा, इहो यार राजा पंहिंजे चमन जो, पटे गुल गुलाबी रणनि खे हणे थी। रिथे दिल भरी धक धड़नि खे हणे थी, गुजर वछ थूना थड़नि खे हणे थी।